लेकिन एगो फरमाइश बा, लेकिन एगो हम गीत सुनाई विष्णु भैया के मिजाज से। जोन विष्णु भैया सुनी ना, जोन पहिलका गीत रहल न होलिया खेलेले भोले दानी, आपन माटी यूट्यूब चैनल खोले तो सबसे पहला आशीर्वाद है के आई कि केकरा से कोई सन कलुआ अगर गावेला तनी मन में मनोरंजन वाला गाना तो बढ़िया गीत गावेला। एगो हम गीत को एक लाइन सुनाई क्या कि माहौल बड़ी बढ़िया बा। विष्णु भैया फोन कोई कि कलू बबुआ ऐसा गीत गावे खातिर हिम्मत चाहिए। सही बात है भाई, पैसा रुपया बड़ी लागेला एगो एल्बम में एगो गाना में। आइयो के वो गाना दिले बनी हमरा के फौजी के ऊपर, वो भी गीत में लाऊंगा, हमने के इजाजत चाहिए वो गीत खातिर। लेकिन एक लाइन जो हम अपन माटी पगोले बन के नटने रहे कि केकरा से कोई सन। देखिए हमने के बीच में महात्मा जी बैठल बन एकदम तीन फटिया टीका मार के, तो एक लाइन वहां खातिर। आज के समय में लोग पैसा कमाए लगता तो माई बाप की कदर नहीं करत, लेकिन वो समय में श्री रामचंद्र जी इतना मानत रहे अपना माई बाबू के कि एक काना पे 14 साल का वनवास चल गए कि केकरा से कोई सन अरे रखे के बनाता जी, केकरा से कोई सन अरे के रखे के बनाता जी। तो पढ़ली रामायण रहुआ चल जाई